नमस्कार प्रणाम। हम बानी अमरजीत सिंह और रउआ बानी बिहार के राजनीतिक में मचल भूचाल के जानकारी लेवे खातिर। मतलब कि बिहार में टोटली 40 गो सांसद मतलब बिहार से चुन के जालन दिल्ली, और उमें एगो क्षेत्र बाटे, संसदीय क्षेत्र बाटे काराकाट। ये उहे काराकाट क्षेत्र हुए जौन की 2019 के चुनाव में काफी दूर दूर तक ना दिखाई देत रहल ह, लेकिन 2024 के चुनाव में पता नहीं कहाँ से बूम कर गया। बूम करे के वजह भी बाटे, का वजह बा इमे दू गो मुख्य चेहरा लौकताटे। एक तो पवन सिंह और दूसरे साइड में उपेंद्र कुशवाहा। इ दोनों कोई के बीच में जबरदस्त टक्कर होके वाला बा, और इ दोनों कोई के टक्कर के बीच में हमारा लागता कि तीसरका कोई बाजी मार के ले जाई। इ दोनों लोग देखते रह जी। हम वजह इ बाटे कि बीजेपी कैंडिडेट अपन उतरले बा उपेंद्र कुशवाहा के रूप में, मतलब चेहरा बना के उपेंद्र कुशवाहा बीजेपी के कैंडिडेट बना। वहीं पे बीजेपी के सदस्य पवन सिंह भी बना, और जौन के निर्दलीय लड़त रहन पवन सिंह, उहे पवन सिंह जकरा के भोजपुरी इंडस्ट्री में पावर स्टार के नाम से जानल जाला। तो हमने के पूरे जानकारी ले जाए, लेकिन इससे पहले रउआ लोग इ चैनल के सब्सक्राइब कर ली और बेल आइकन को भी तनी दबा दी। हो सके तो ज्यादा से ज्यादा इ वीडियो के तनी शेयर कर दी। बहुत सारा भोजपुरी में वीडियो रउआ के मिले वाला बाटे, इहे मुद्दा पे ना, अलग अलग मुद्दा पे मिले वाला बाटे। लेकिन अभी जौन बाटे हमने के काराकाट और बिहार के जौन भी राजनीतिक में चला था ओकरा पे चर्चा कर लिया। उहे पवन सिंह जेकरा के मतलब अभी पावर स्टार के नाम से लोग दुनिया जानता, और काराकाट जौन बाटे अभी हॉट सीट बनल बाटे बिहार के राजनीतिक में। 40 गो संसदीय क्षेत्र में हमारा लगता कि नंबर 1 पे आके अभी फिलहाल में खड़ा हो बा। मनीष कश्यप का मुद्दा भी एक सामने लागता कि थोड़ा डाउन होखे लागल बाटे। खैर ये दोनों कोई के अभी तो त्रिपक्षीय लड़ाई बाटे। एक साइड में राजा राम सिंह, दूसरे साइड में उपेंद्र कुशवाहा। उपेंद्र कुशवाहा और राजा राम दोनों कोयली जाति से ही बिलोंग करत नहीं। तीसरे साइड में अगर देखा जाए तो पवन सिंह राजपूत जाति से बनी। और ये हम काहे अभी पर चर्चा करत नहीं, और ये भी हम कहता नहीं कि लगभग हमरा लगता कि जितना हिसाब से अभी पवन सिंह के रैली में भीड़ लौकता, वो भीड़ काफी दूर तक ना जा पाई। मतलब पवन सिंह के ये भीड़ जौन बाटे वो पवन सिंह के काफी दूर तक ना पहुंचा पाई। वजह का बा हमारा लगता है कि भीड़ टोटली मिला के खुद खेचू के फिराक में पड़ गया। मतलब का चीज कि सेल्फी ले के फिराक में कि हमारा एगो पवन सिंह के साथ में सेल्फी मिल जाओ। ये बहाने कि पवन सिंह अभी चुनाव लड़ता है तो यह बहाने मिल जाओ। वैसे तो स्टेज पर लोग इनके सेल्फी खींचे के मिलेला ना। और उपेंद्र कुशवाहा पवन सिंह के बीच में जो लड़ाई चलता है, इस लड़ाई के चक्कर में तीसरका कोई बाजी मार दी। मतलब के कि आरजेडी के कैंडिडेट राजा राम सिंह या राजा राम महतो बोली या कुशवाहा बोली, ई बाजी मार के चल जाए हमरा ऐसा लागता। वजह ई बाटे कि बीजेपी के कैंडिडेट उपेंद्र कुशवाहा और बीजेपी के सदस्य पवन सिंह, मतलब हार तो भी जीत, मतलब जीतत तेहू पर हार बाटे, हारत तेहू पर हार बा। लेकिन ये बात पर मनोज तिवारी से ही सवाल मीडिया कैलस कि पवन सिंह के कोई काहे नहीं के समझाओ। तो मनोज तिवारी के भी जवाब मिला कि पवन सिंह जौन बा हमार छोट भाई और पवन, और हम समझावे के कोशिश करम, बहुत जल्दी मुद्दा के हम सलट ले। हमारा नहीं लागत कि मनोज तिवारी के पवन सिंह बात बनी हो। वजह बाटे कि बार बार ई बात के रिपीट करता है कि हमार माई के कहनाम बा, माई के कहनाम बा कि चुनाव में उतर और जीत हार तो मतलब उस साइड के बात बाटे। लेकिन हमारा नहीं लागत अगर पिछले चुनाव के देखल जाओ, पिछले दूगो चुनाव के देखल जाओ 14-19 वाला के, तो ई में ऐसा नकबे कुछ रहा मुद्दा मतलब कि भोजपुरी स्टार दोनों चुनाव में कूदलन। अगर मनोज तिवारी के छोड़ दिया जाओ तो दूगो और ही बढ़ने में, जेकर नाम रवि किशन और निरहुआ उर्फ दिनेश लाल यादव, ये लोग भी चुनाव में उतरलन। कब? 2019 वाला में। 2014 में तो रवि किशन उतरल रहन, लेकिन वो हम हार गुजरल। पहिल का प्रयास में टोटली हम ये कहल चाहते नहीं कि ना रवि किशन के मिलल सफलता आ ना ही निरहुआ के मिलल। जबकि रवि किशन के देखल जाओ तो काफी नाम रहा, शायद पवन सिंह से भी ज्यादा भोजपुरी में भी उनका नाम बा, बॉलीवुड में मतलब हिंदी सिनेमा में भी नाम बाटे। और दूसरे साइड में देखल तो साउथ के सिनेमा में भी रवि किशन काम कैले बानी। कहीं ना कहीं अगर ही देखल जाता स्टारडम के दम पर भी, तो पवन सिंह से रवि किशन के लोग जौन रहा पॉपुलरिटी ज्यादा रहा, लोकप्रियता ज्यादा रहा। फिर भी पहल का प्रयास में असफल रहनी है। दूसर का प्रयास में सांसद बन, वहीं पे पहल का प्रयास में मनोज तिवारी सांसद 2 बार लगातार रहनी है।
अब तीसरका बार भी टिकट मिलल बा भाजपा से, बीजेपी से टिकट मिलल बा दिल्ली से। देखिए यहाँ पे सक्सेस होता नहीं कि ना होता नहीं, लेकिन ई मुद्दा के साइड में रख लिया था। अब बात कर लिया काची पे, सीधे बात कर लिया कि जातीय बेस पे अगर हमनी के देखल जाओ तो का पवन सिंह कला पहुंची कि ना पहुंची, पवन सिंह हारत नजर आवता नहीं। यहाँ पे जातीय मुद्दा पर भी, यह जातीय बेस पर भी, जातीय आधार पर भी देखल जाओ तो वजह का बा कि काराकाट क्षेत्र में लगभग 11 लाख के आसपास वोट बा, जेकरा में 2-2.5 लाख के आसपास वोट जौन बाटे उ बाटे यादव के। 2 से 2.5 लाख के बीच में लगभग वही मतलब काराकाट क्षेत्र में कोयरी और कुशवाहा के वोट बा। 1.5 लाख के आसपास मुस्लिम वोट बाटे। हम ई काहे कैलकुलेशन बताओ तनी, कैलकुलेशन बतावे के ई हमरा के लागता, बतावे के भी चाही, काहे कि यही बेस पे हमनी के जौन बिहार में राजनीतिक होता ई जातीय आधारित राजनीतिक बा। अभी तक भी पहले चलत रहल काफी ज्यादा, लेकिन अभी भी बहुत हद तक ही चलता जातिवाद पे राजनीति। काम पे विकास पे हमनी के राजनीतिक बहुत कम होता, क्वेश्चन कम होता। लेकिन चाहे सामने कौन आदमी खड़ा होकर क्वेश्चनों को खड़ा होकर हमार जाति के बाद तो हम उनके के वोट दो, भले हमनी के भविष्य खातिर उ हमनी के भविष्य पर करिखा काहे ना पोत दस उ कबूल बा, लेकिन हम अपना जातीय के वोट दो। ऐसा हमनी के बिहार के राजनीतिक में अभी होता।